Hello, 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 hello. बोल रामचंद्र की जय। अब 2 मिनट में थोड़ा सा बोलूँ भाई। बोल रामचंद्र की जय। मोला जानत हो का, जानत हो कतको झन, कतको झन नहीं जानत हो। तब एक बार परिचय बतात हूँ। अभी आप मन के गांव में जो 2 साल से ध्वज यात्रा निकलत हे, निकलथे न ध्वज यात्रा, श्री राम ध्वज यात्रा, ओमे तो रुके नहीं, जानत हो कि नहीं जाना? हाथ उठावा, जानत हो कि नहीं जाना? बोल के जहाँ तक नहीं जाना, ओते गाँव भर हे। ई में लेकिन तुँहर गाँव ले राम ध्वज यात्रा, जेमा सत्ता वाले महाराज दंडी स्वामी यहाँ की नहीं जाना। ये तो हाका परवार लगे, हाका पारे करो भैया, निवेदन हे। तो ना ध्वज यात्रा 2 साल हो गए निकला, तीसरिया वो निकली। अब समय नहीं बता सकता कब निकली, कैसे निकली, लेकिन तीन बार करे लगी, दो बार हो गए, लेकिन कहीं भी कार्य करे जाथे ना, तो तीन बार करे जाथे, तो कम से कम एक बार करबो, कैसनो कर करबो, वही। तो आप सबसे निवेदन है, आने वाले समय में जब कार्यक्रम होही, तो ये गांव से कम से कम एक दो गाड़ी दीदी मन निकलहू, सब गांव से दीदी मन जाथे ध्वज यात्रा। तो आप सबसे निवेदन है कि ध्वज यात्रा में ना, ये गांव से कम से कम एक गाड़ी नहीं, दो गाड़ी, जतका हो सके हमर भैया मन बताही। परमान साहू जी, रवि भाई हे, अउ घनश्याम यादव जी हे, ये मन सब सत्संग में जुड़े हे। तो हमन ये मन बताथन ना, तो बताही आप मन ला, तो बिल्कुल आप मन ला गाड़ी लगाए के हमर जिम्मेदारी, गाड़ी रवि मन भेजबो। बस आप मन ला सहयोग करना हे, अउ ज्यादा नहीं बोलंव, काबर भैया मन बोलो काही, तो थोड़ा से हमर बहुत बहुत हमर बड़े बड़े सम्मानित अडानी भैया, जेन हा आज ये मंच में बैठे के मोला मौका दीस, हमर बड़े भैया राम सिंह साहू, राम सिंह यादव जी, सॉरी, राम सिंह यादव जी, हमर रवि भाई, परमानंद साहू जी, घनश्याम यादव जी, अउ जतका हमर राजेंद्र रजक हे, जेन शक्ति केंद्र के उपाध्यक्ष बने हे, उन बता देत हूँ भैया ला, हमर संचालक महोदय, सबो सबो झन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, जेन हा मोला समय निकाल के आज ये मंच में मोला मौका दे, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ जतका हमर मानस संघ से जुड़े हे, काबर मैं सबके नाम लूँ ना, तो टाइम हो जाही, टाइम नहीं है, मैं सबके नाम ला जानता हूँ। मानस मंडली जतका जुड़े हे अउ सरपंच हे गांव के, सब ला जानता हूँ, काकर का नाम है, लेकिन मैं सबके नाम नहीं लेवत हूँ। जतका भी जुड़े हो, बहुत मया दुलार दिखाओ, बहुत अच्छा हमला ऐसे स्नेह दिखाओ, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ हमर मानस की ओर से। ऐसे तो मैं हर गांव में जा नहीं सका, लेकिन तुहर मन के मया अउ दुलार के कारण 2 वर्ष होइस। पहली साल तो मैं एक अतिथि के रूप में आ रहे हूँ, लेकिन ये दूसरा वर्ष है, जेमा मोला गायन की प्रस्तुति दे के मौका मिलिस। आप मन बहुत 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 सुने, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद। समस्त ग्रामवासी मन मैं हाथ जोड़ के प्रणाम करत हूँ। जब भी मौका मिलही, आप मन ऐसे सेवा अवसर बिल्कुल देवत रहो। तो जब भी हमर मानस संघ में कोई भी कार्य होही, तो बिल्कुल हमन ला कुछ नहीं, आप मन के सहयोग चाहिए। अउ मानस संघ में इतनी हमन निवेदन करत हन कि हर घर से 1 किलो चावल, इधर यात्रा में हर घर से 1 किलो चावल, बस अच्छे मांगत हन। भैया मन में झोला झोला पहुंची 1 किलो वाले चावल बर, ओला जब पहुंची ना तो घरों घर बांटी। तो निवेदन है, सिर्फ 1 किलो चावल अपन घर से सहयोग प्रदान करो यात्रा के लिए। जो सिर्फ ये यात्रा ऐसे नहीं है, ये यात्रा एक धर्म ध्वज संगठन ला मजबूत करे के नाम से निकाले जाथे। एमा ऐसे कोई नहीं है कि स्वार्थ है, हमर फायदा होही, बेनिफिट होही, ऐसे नहीं है। हमर संगठन के मजबूत होए, हमर साजा ब्लॉक में बहुत बड़े बड़े कार्य होथे, ऐसे के कारण हमन ह ध्वज यात्रा निकालथन। तो बहुत बड़े बड़े कार्य भी होथे, तो भैया मन बहुत बहुत सहयोग करथे, और सब झन जुड़े हुए, परमानंद भैया, घनश्याम भैया और रवि भैया, और जतका हमर राजन भैया, जतका झन जुड़े हे, सब बहुत हमर मन के कार्य बहुत अच्छा ढंग से करथे। पहली साल आप मन के भोजन नहीं, तुहर गांव भोजन नहीं से, पहली साल यात्रा करे कभी जाना तुहर पानी गिर के, तेकर से नहीं जाना। पूरा गांव भर ही इतनी समझ में यात्रा है। चल कोई बात नहीं, नहीं जाना, भुला के जाना तो, तो बढ़िया बढ़िया, धन्यवाद। बोलो रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बहुत बहुत धन्यवाद भैया आदरणीय श्री राम सिंह यादव जी, हमर परमानंद बड़े भैया और घनश्याम जी, रवि भैया, सब लोग बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। जय श्री राम। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय।